पावन धराधाम जरेकेला में सुंदर यज्ञ नारायण के पावन पर्व में भगवत कथा का आयोजन। हाँ, अभी दूसरा समय रात्रिकालीन प्रोग्राम शुरू होय बर जात हे। आप सभी श्रोता समाज से निवेदन, भगवत कथा में सम्मिलित हो जाएंगे। श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधार, बरनउँ रघुवर बिमल यस। धरती में समय लगिस ना, त राम कृष्ण अवतार लिस। तो द्वापर में भगवान कृष्ण का अवतार, है नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बलभद्र भैया, ये दोनों द्वारकापुरी में राज करत हे। कइसे? हाँ, द्वारकापुरी कहाँ हे? समुद्र में डूबे। हाँ, ओकरे सोन चांदी तुमन पहिरत। अउ का अपन ददा घर के पहिरही जी? भगवान हमर माता पिता हे। कइसे? हाँ। अउ वो सोन आथे सब सरकार लानथे ना, ते कहाँ के? समुद्र में डूबे। पर साल हमन द्वारका गे रहेन सावन में, अब भेंट द्वारका जाबो केहेन गा। हव, तो 20 किलोमीटर अंदर समुद्र में, अउ अतका लहरा उठत रहय, बड़े बड़े जहाज मन नी चलत रहय। कइसे? वो पलट जाही महाराज, कथे नी जान ददा, हमरे किस्मत पलट जाही। है नी, भले हो, अब समय लगही त भले चल देबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। अब तो सरकार वो द्वारका घूमे बर वह पनडुब्बी बना डारिस। हव, अभी वो मोदी गे रिहिसे द्वारका ल देखे बर। है नी, समय लगही त फेर जनता मन घलोक जाही। अब प्राण ल सौंप के जाबे, जाऊ। समुद्र में कतका गड्ढा हे, गड्ढा तो रजिस्ट्री करवा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। समुद्र कतका अथाह हे, तिहाँ डूबे हे नी द्वारका, अउ ऊंचे के सब सोन चांदी तुमन पहिरा। हव, अउ भगवान के नाम जे नी लेही नी, त समझ जा, वो सोन ह लंका बरोबर जलही, मैं बता देथे। ये सोन पहिरे हो, नाथनी पहिरे हा, खिनवा पहिरे हा, ये सब कहाँ के? सब तो भगवान के। मेरा मुझ में कुछ नहीं, और जो कुछ है सो तोर, तेरा तुझको सौंपता, क्या लागे है मोर। जे समर्पण भाव से जीवन जियथे, त भगवान वही साथ देथे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो भगवान ऊपर से करत हे तुमन। ये आघू के मन हा कथे, दोनों जोड़ी मोबाइल में फंसे। एती नी देखो वो। अउ बाद में देखो दाई हो, अभी बंद कर दे रहा। मैं व्यस्त हूँ, कथा सुनत हूँ कहिके लिख दे, भेज दे। खतम तमाशा ल गा। अब काय, अब कइसे करबे? अतकी जुवान फुरसत मिलथे गा। त सब नाती नतरा, बहू बेटा, अब बाहर हे, कई झन संगा साथी, ओतकी जुवान फोन करथे, "क्या कर रही है?" कथे, "भात।" आजकल वही आगू हे। हव, अब सबके लगे हे, कइसे करबे? त आज भर एक कनी, हव, ओला ब्रेक दे दे। कथा सुनत हों बहिनी, अभी तोर, हव, गपर की पीला नी सुनों कहीं। लिख दे ओमे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे। अउ सुरुज के ठिकाना नहीं हे तो पाछू का ठिकाना हे? त आघू के मन पहिली सुधर जाव ददा। चलो भजन करो, मन आनंद हो जाय। ताली बजा, तागा, है ना? राधे का नाम, राधे, राधे का नाम है अनमोल, बोल राधे, राधे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो पांचों पांडव मन परम भगत काकर? कन्हैया के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे पांचों पांडव मन कोन हे? पांच रुद्र का अवतार। शंकर जी हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ द्रौपदी हा, अरे वही साक्षात देवी पार्वती, है नी? ये पांचों पांडव मन माता कुंती गर्भ से जनम नी ले, मंतर में प्रगट होय हे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं कथा में ओतका जुवान बतात रहेंव ना, जे देवता ल बलाबे ते देवता आ जाय। हाँ, हम भले जरेकेला म बइठे हन, लेकिन वो सब देवता ल इहाँ बला देबो। तब तो यज्ञ होथे, अउ जग होथे त एक एक ठन खूंटा में एक एक ठन देवता बइठे। सोच बाय दिन, 7 दिन ले बइठे रही। तमाशा नहीं, तोर पूजा करबो, भाग वाग सब खवा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो देवता मन लाना पड़थे ददा, कइसे? तब तो दुनिया में ओकर पूजा होथे जी। आबेच नहीं करही तेकर का पूजा? कर्म ल बनाबे तब पूजा होही। वो 7-7 दिन ले एक एक ठन खूंटा म चढ़े, वो आगीच कर तो गरुड़ देवता चघे, देखबे ओकर लिस्ट टंगाय। कइसे? तब बाम्हन देवता उनकर नाम के नाम से, हव, आरती करही, भोग लगही, हव, बिहनिया खवही, संझा खवही, हव, अभी कथा के सुनत ले अउ बइठियो, सुतना सुताना नहीं हे, तमाशा नहीं होय। कथा भगवान घलोक सुनबे त तरबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही साक्षी जी। तो पांचों पांडव मन काकर अवतार हे? पांच रुद्र के अवतार। अउ द्रौपदी हा पार्वती के अंश हे ददा, वो अग्नि प्रगट होय, उसने यज्ञ कुंड ले। द्रुपद राजा जग करिस, अग्नि देवताय नमः स्वाहा, ग्राम देवी देवताय नमः स्वाहा, छोकरी निकल गे। हाँ, जो इच्छा करबे तेला पूर्ण करथे यज्ञ नारायण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ वहां प्रसाद ला वो पंडित देवता देथे तेला खा, जबरन के कन्हो जगह के उठा के झन खा, गड़बड़ हो जाथे। एक झन राजा गर्भवती हो गे, राम मन के पुरखा हे, अब वशिष्ठ महाराज यज्ञ करत हे, बेटी बेटा पाए बर यज्ञ करत रहा, रात का अग्नि देवता प्रगट हो गे, एक लोटा पानी दे दिस तांबा लोटा में, एती ला देखो, अंते ल देखथस। तांबा लोटा में पानी दे दिस, अउ पानी दिस ते रानी ल पिया देबे, गर्भवती हो जाही। हई नी, राजा उंकर बगल में सुते रहिस ददा, सुतरिंढा म राजा पी दिस। हाँ, बिहनिया रानी आइस। हाँ, पंडित देवता कथे, "पानी देव।" "एमे पानी च नइ हे महाराज।" "अरे, ये जल के कोन दुरुपयोग करे हो?" राजा कथे, "सुतनिंढा म ही पी डारेंव काते महाराज।" हई नी, गुस्सिया गे साधु। पुत्र कामना बर जप करत रहे, अब प्रसाद ल ते पी दे। कइसे? रानी पिए रहितिस ते गर्भवती हो रहितिस, ते पी दे, जा गर्भवती हो जा किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भाई, जेला खाना नइ हे, तेला खाबे तब असर तो करही का? अब दूसरा ल मलेरिया हे, ते खाबे तोला रिएक्शन नइ करही? कइसे? राजा खा दिस ददा, गर्भवती हो जा। कइसे गोठियाथस महाराज? ये नारी मन के कर्म हे, उही मन बालक पैदा कर सकथे। महात्मा कथे, प्रसाद ल खाबे तंते तंते नइ होही, जेला पाबे तेला कहीं कैंसिल करवा देन गा कथे, ओकर कैंसिल नइ होही। त कइसे करंव? कथे, 10 महीना पुरही तब बलाबे अउ झन आबे दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजा कथे, ए डोकरा के दिमाग खराब हो गे हे जी, जइसे दुनिया में चरित्र नइ होय तइसे होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गुरुजी चल दिस, राजा समय बीतत हे, एक महीना गर्भ रुक गे राजा के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब एक महीना गर्भ होइस त राजा सुंदर दिखिस गा। माता मन सुंदर दिखथे नहीं, गर्भवती रथे त। हाँ, राजा युवा ना सुंदर दिखे लग गे। अउ गली में रेंगे त गांव के मन कहाय, राजा जग करे हे, फायदा करे हे बहिनी, बने दिखत हे या कथे, वो का फायदा करे हे तेला वो जानही बिचारा। समय बीते लगे, एक महीना, दू महीना, अउ तीन महीना, अउ तीन महीना होइस त पेट ह बाढ़त हे। त बंगाली नापा म बने हे, तो तीन महीना के थोरे सकी हो। ये बंगाली नापा म बने हे। राजा दंगदंगा हे ददा, पांच महीना हो गे, राजा ल शरम हो गे, गुरुजी किहिस तइसने हो गे, तइसे लागथे। घर ले आना जाना बंद, कहांचो नइ जाय, कमरा म रहे रहा, छह महीना, सात महीना। अउ छोकरी होतिस त सधोरी खवातिस। कइसे? छोकरा ल सधोरा थोरे खवाही। बड़ा मुश्किल हो गे राजा ला। रानी रंग रंग के रांध के लेगे, "ले ने तो कनी खा ले महाराज।" कथे, "मैं नइ खावंव, मोला बस्साथे ते हा," किहिस। हे नी? "काजू किशमिश खाहू?" "हाँ, हाँ।" "सेव नानो?" "नहीं।" "केरा खाबे?" "हाँ, हाँ।" "त का खाबे?" कथे, "छुही।" गर्भवती मन अम्मट अम्मट सुहाथे। हाँ, जेकर घर छुही नइ रहय नी, त वह पाखा ल कोकम के चांट डार। जेकर घर पाखा कोकमाय, समझ जाय, दुखही चांटे हे कहि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आठ महीना, नौ महीना, अउ नौ महीना होइस ना, तब तो राजा ल दुख होगे, मालिक, मैं कइसे एक ले दू भाग होहूं कहिके भगवान के आराधना करे लग गे। त देवलोक के डॉक्टर आगे, अश्वनी अउ कुमार, ये देवलोक के डॉक्टर, ये सूर्य देवता के बेटा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओमन ल पैरासिटामोल अइसे गोभे ल नइ लागे, ओकर हाथे म काम हे। कइसे? हाँ, ऑपरेशन कर दिन, लइका ल निकाल दिन, फेर ऑपरेशन कर दिन। कइसे? लइका ल निकाल दिन जी, छोकरा के गर्भ से ऑपरेशन कर दिन। हाँ, राजा कथे, "का खाहूं?" कथे, "मनमाने रायता खा," कथे। हाँ, वो पकवाए वकवाए नहीं, हमर ऑपरेशन करे बाबू, तमाशा झन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। छोकरा के गर्भ से लइका निकल गे, ओकरे नाम मानधाता होइस। भागवत कथा के प्रसंग, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भागवत कथा के प्रसंग में महाराज ल पूछ, उदे आचार्य पंडा महाराज ल। हाँ, भागवत कथा के प्रसंग में हे। हाँ, मानधाता होइस, अउ मानधाता के बेटा मुचकुंद ऋषि, अउ वो ये कालयवन ला जला के राख करे। ये भागवत प्रसंग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही दिन ले हमन आवेदन लिख देन, छोकरा मन, "नी सकन ददा, एक झन होगे, होगे धोखा से, अउ एला खतम कर," कही। उही दिन ले अब माता मन के जिम्मेदारी, बाल बच्चा देना। जननी ना, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त दवाई जे खाथे, तिही ल असर होथे। वो देवी देवता म कोन जनी वो का के नाम से चढ़ाय, ओला जबरदस्ती उठा के नहीं खाना चाहिए। वो पंडित देवता देथे तेला खा, अउ उहाँ चढ़े ते झन खा। कन्हो देवता के बनथे, कन्हो देवता के नहीं बने। अउ काल भैरव के खा देबे त गड़बड़ नहीं हो जाही? अलग-अलग सब देवता हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो 33 करोड़ देवी देवता हे ददा, अउ सबके भोग लगत हे, सब नहीं पाय सकन ना। हाँ, शंकर जी में भोग लगथे ना, तो केवल जतका लगाना हे, ततकीच लगाना हे। हाँ, अउ बाकी प्रसाद ल ते इसने बांट अउ खा। अउ शंकर जी में भोग लगे हुए ला उठा के नहीं खाना हे। काबर? वो जहर महुरा के पियइया हे, ओकर जूठा ल सकबे ते। बात समझ आत हे नी? भाई, हलाहल जहर ल पिए हे। हाँ, 24 घंटा ओकर गला म सांप हे। अउ भोग लगत हे शिव जी में, त ओकर भोग ल तोला नी खाना हे। ते चढ़ात हस, ते जतका चढ़ा दे, अउ ए पार अउ बांचे हे, तेला ते बांट अउ खा। ओमे चढ़े तेल हेर के खाबे त फेर गड़बड़ हे। हव, ओकर जहर ल ते थोरे सकबे ददा संभाले ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो सब देवता के अलग विधान हे भाई, ओकर ओकर सब काम ल करना अउ जान सुन के ही काम करे, अनजान में काम करबे त धोखा मिलथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पांचों पांडव मन, पांच रुद्र के अवतार, अउ द्रौपदी माता पार्वती के अंश, अउ स्वयंवर में धनुष में, हाँ, विजय पाके ओला नानिस गा द्रौपदी ला। त पांचों पांडव बइठे हे, कुंती माता ल कथे, "माँ, हमन एक ठन चीज नाने हन ओ।" कथे, "त पांचों झन बांट डारोन गा," कहि दिस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पांचों झन बांट डारो। त कहीं चीज हे वह, वो मइलोगन आहे तेला। अब माता का कहत, "पांचों झन बांट डारो।" भीमसेन घुसिया गे। हाँ, कइसे गोठियाथस दई? ये कहीं चीज हे तेला पांच झन बांट डारबो, स्वयंवर में जीत के नाने। हाँ, अर्जुन हा। अब ये तो कन्या हे, अब एला कइसे बांटन? अब मैं कहि पारेंव बेटा, अब कइसे करबो? अब बांट डारो केहेंव त बांटना पड़ही, त हमन ला बांटा करवाए बर आहे छोकरी हा। नान तो रे मोर गदा ले, इही सिरा देथों किहिस ओ। इही सिरा देथों बांटा वांटा। ओतकी जुवार कन्हैया पहुंच गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कृष्ण कन्हैया बलदाऊ जी के भैया, भजन मैया की जय। कन्हैया नियम बना दिस, देख, एक एक महीना, हाँ, ये पति के सेवा करही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये वरदान मांगे हे भीमसेन, एला समाप्त करबे त ये समाप्त नहीं हो। ये अपन जीवन में वरदान मांगे हे। कइसे? पति हो तो, है नी, धार्मिक हो, सत्यवादी हो, जीवन में झूठ मत बोले हो। दूसरा वरदान बलवान हो, हाँ, वो सब झन ला पटक दे, ओला पटके कोनो झन सके ददा। कनपट के जात ले मेछा गोटारन असन आँखी, पट ले देखे त अलवा जलवा हार्ट फेल हो मर जाए। अइसे प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। धनुर्धारी होना चाहिए, ओकर असन विश्व में कोनो धनुर्धारी मत रहा। चौथा वरदान अति सुंदर हो, है नी? अउ छठवां वरदान शास्त्र ज्ञानी, छह शास्त्र, 18 पुराण, नौ व्याकरण के ज्ञाता हो। अइसे पति मोला देबे, त ये उत्तम गुण हे। एक झन मइनसे ऊपर थोरे रही सबो गुण हा। कइसे? कोनो बलवान हे, त ओकर कर ज्ञान नइ रहय। भका भक मरई पिटई जानही हो, है नी? कोनो सत्यवादी हे, है नी? त बल नइ रहय, तब अलग-अलग सब ल दे। भगवान शिव कथे, द्रौपदी, ये सबो चीज ह एके झन में नइ रहय वो। अब ते वरदान मांगत हस पांच, है नी, अउ दूसरा मांग, देबे त इही ल दे, अउ नइ दे ते झन दे। कि शिव जी कथे, जा तोर पांच झन पति होही कहि दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमरो शरीर पांच तत्व से बने, क्षिति जल पावक गगन समीरा, अउ पंच रचित यह अधम शरीरा। कइसे? वो पांचों पांडव भले अलग दिखत हे, लेकिन एके ठन हे वो ददा। पांच रुद्र के अवतार हे, शिव जी हे, अउ ये द्रौपदी हा पार्वती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अइसे बात। एक एक महीना के समय बता दिस, एक एक महीना समय। अउ चारों पांडव के बिहाव हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एके झन दुलरवा बेटा बांचे रहय गा सहदेव। ओतकी जुवार द्रौपदी नानिस हे, पांचों झन में बांट दिस, नियम बना दिस कन्हैया हा। त रोत रहय का कुंती ह, मोर एके झन दुलरवा बेटा बांच गे, माद्री मोला का समझही? देख तो अपन बेटा मन के बर बिहाव कर डारिस, अब मोर एक झन बेटा बांचे हे, तेकर बर बिहाव नइ करत हे कहिके, समझही कहिके रोए लग गे पति के याद करके गा। ओतकी जुवार भीमसेन आगे, माँ, काबर रोवत हस, काबर आंसू बहात हस, तेला बता। अइसे किहिस तब का बतांव बेटा, चारों झन बेटा मन के बर बिहाव हो गे गा, अउ सहदेव के नइ होहे, ओकरे सेती कथे, तोला फिकर परे हे वो, हमर सहदेव अतक सुंदर हे, लड़की के लाइन लगवा दूं मैं ह किहिस। तब विचार विचार तो करवा ले, तब पंडित देवता मन ल बलइस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। धर्मराज के, हाँ, सिंहासन लगे हे इंद्रप्रस्थ में, अउ सब बइठे चारों पांडव धर्मराज, हे नी? अउ पंडित देवता मन आइन गा, बड़े बड़े ज्ञानी मन, कथे, महाराज, हमर छोटे भाई के शादी करबो, अउ कोन दिशा में शुभ हे हमन ला, कहाँ हमन ला लड़की मिलही, तेला विचारो बताओ। सब पंडित मन खोलिन वेद पुराण गा, हाँ, देखिन, पूरा पत्ता ल पलटा पलटा के देखत हे, लेकिन सहदेव के लगन नइ लिखा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सहदेव के लगन लिखाच नइ हे। एक झन पंडित कथे, महाराज, मोर हिसाब से ते में ओकर लगने नइ हे। अरे, चांटी कोरकोटी के जोड़ी जांवर बनत हे, ते सब वेद पुराण के अनुसार से हे। अब मोर भाई हा मानव तन धरम धरे हे, तेकर, हे नी? जोड़ी जांवर नइ लिखा हे। सबो पंडित देवता मन कथे, "नइ हे महाराज, अउ नइ हे तेला कइसे जबरदस्ती बता दे, ये वेद में लिखायच नइ हे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भीमसेन कहे लग गे, "त ये काबर काबर अगरबत्ती जलाथस?" क्यों रे? सबो वेद ल देव किहिस गा, बड़े जान पंछा ल जठा दिस, अउ सबो वेद पुराण ल मोटरा बांध के गदा के एक डहर छुचकी डहर अरोइस, एक डहर बड़े जान फोटका, एक डहर छुचकी, अउ कांवर बरोबर बोहिस, अउ चले जात हे। धर्मराज कथे, "कहाँ लेगत हस?" "ठंडा करबो ने ला, अउ का करबो।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे हमर भाई के लगन नइ लिखा हे, कहाँ लड़की मिलही तेह नइ बतात हे, त काबर काबर इहाँ अगरबत्ती जलाबो जी? त कइसे? एला ठंडा करहूँ, फोकट पूजा करत हन कि। अब कोन लागे दादा, ओकर आँखी कान ललिया गे, वो तो एक डौल के दिखे जी मनुख मार सही। अर्जुन चुप हो गे, धर्मराज चुप, कोनो रोके पावर नइ हे। चले लग गे भीमसेन, गंगा डहर जात हे ठंडा करे बर। त गा, हे नी? धीरे गा धीरे, धीरे गा धीरे,